गांव में आए हंव, एकदम हंसी मजाक में दिन ल बितात हंव। अरे भैया, ये संसार के मोह माया सब बेकार हे, हमें तो भगवान के भक्ति ही सार हे। तेकर ले बड़े, हाँ। एक काम करथन। कइसे करबो? आज के बाद पूरा जीवन ला, हाँ भाई। जितना बांचे हे जीवन ला, हाँ। ये 2023 ले, हाँ। जतका दिन ले जियन, हाँ भाई। मात्र भगवान के भजन में बिताबो। बिताबो। ठीक हे? ठीक हे भाई। हरि ओम। हरि ओम। अलख निरंजन। कइसे? का लात मारथस घोड़ी? ए! मैं घोड़ी हूँ? लात काबर मारे? नहीं, ते मोला अभी ये बता, हमन दोनों भाई घर ले का कहिके निकले हन? का कहे हन? बांचे खुचे जिंदगी ला भगवान के भजन में बिताबो कहा। हाँ। अउ ते हा वो बिचारी भक्ति कतका सुघर भगवान के भजन कीर्तन करत हे, दरस करे ला चल जाबो कहा थे। ओकर आगू में जाके एकदम आगू पाछू, आगू पाछू, कुकुर असन लुटू लुटू होत हे। बड़े, हाँ? ते बड़े हस? हाँ, मैं तोर ले बड़े हूँ। बेकार खड़े हस। वाह। अरे सोचत नहीं हस, दिमाग नहीं चलात हस। अब काला सोचों? विचार के देख बड़े। हाँ, हाँ। सुनसान के टाइम। हाँ। एक झन माईलोगन के जात। अच्छा। वो भी ठाड़ कुंवारी। वाह। कइसे उसने बोल सकथे? अरे, यहू सोचे के बात हे। सोच के देख ना, कइसे एक झन बोलही? हाँ। ये कइसे नहीं डरात हे? एक झन नहीं जा भाई, एको झन मंदहा मन देखही त मोला हुमेल दिही। अरे, वो भक्तिन हे रे भाई। अरे, का भक्तिन, भक्तिन कथस यार? कोई गाना गात हे, वो भगवान के मतलब जरूरी हे भक्तिन हे? जे भगवान के भजन करिस, जे भगवान के पूजा पाठ करिस, ओला भक्त अउ भक्तिन कहे ला जाथे। अरे बड़े, इसने कर करके तो छत्तीसगढ़ ह लुटात हे। अच्छा, कइसे? विश्वास कर करके, दया धर्म कर करके, ठगा ठगा के। ठगा जाथन हमन, अतका भोला होथन छत्तीसगढ़िया मन। अच्छा। ता, अरे, पता करना चाहिए, रहा तो सही में का हे, एकर आत्मा में का हे, सही आदमी तो गलत आदमी। हाँ। तब विश्वास करना यार। वो सही बात है। अरे, हमर का ठगाय रे भाई, हमर का ठगाय। तुमन का ठगाय हो? बहुत ठगाय बोले। कैसे जी? देख, का होइस, मैं छोटे रहे हूँ। हाँ। मैं, हमर दीदी, हमर सियान, हमर दाई। हाँ। मैं छोटे रहे हूँ जी। हाँ, हाँ। अब वो साले झन चोर, चोर। चोर हा भेष बदल के, हाँ। पंडित बन के, भठरी बन के आ गए। महाराज बन के आ गए। हमारे घर। हाँ। जय करे भगवान, तुम्हारा घर सदा सुखी रहे, गौंटिन धन संपत्ति भरे है, ऐसे वैसे दुनियादारी। हाँ। न्यों त्यों। अब वही तहाने हमर दाई, हमर सियान का जाने। हाँ। महाराज की के। हाँ, हाँ। अरे बाबा, नावा चद्दर ला हमर दाई का शादी। अरे बाबा भी सब आदमी लेके शादी सुई। हाँ, वो महाराज के दिन के ही नहाए रहे। ओह। साले चोर हा। अउ चद्दर में बैठ गए। हाँ। अरे कन चाहा पीहूँ बेटी कहा। हाँ। तहाँ दूध के चाहा। हाँ। त जी, दादा रे। मोला एक कन देना दाई के हम, एक एक बना रे, आज बने। ऐसे? मोला नहीं दीस रे भाई। हाँ। अब पी ली चाहा ला, हाँ। अउ दू चार ठन सुना दीस। हाँ, हाँ। घुमा दीस ओमन ला। हाँ। अउ का कहिस जानथा? कैसे करिस? हमर दाई ला तरिया फेंक दीस, जा तो बेटी, एक लोटा पानी आनबे कहिके। हाँ। हमर दाई तरिया चल दीस। हाँ। अउ हमर सियान ला, जा तो बा, 21 ठन लिमऊ आनबे। अच्छा। ऐसे कहिके ओला बारी डहा भेज दीस। हाँ। अब बाँच गेन मैं अउ हमर दीदी। हाँ। तो मैं छोटे रहा। हाँ, हाँ। अउ हमर दीदी हा जाय आय के लगी रहिस भाई। ओ, बिहाव करे के लगी हो गई। हाँ। अच्छा। अउ का करिस जानथा, हमर दाई ददा नी रहिन ते बीच में। कैसे करिस? ओ साले चोर हा। हाँ। मोर आँखी के आगू में। हाँ। हमर दीदी ला। हाँ। काय ओकर मुड़ में छींट दीस अउ भगा के ले गे। जाने? अच्छा। वो डाले हमर दाई ददा मन नहीं। हाँ। मुड़ पटक पटक के रोइस। हाँ, हाँ। ये हमन अंधविश्वास करेन कहिके। हाँ। वो दिन ले नहीं बड़े। हाँ जी। हमर घर महाराज मन घलो चल देथे ना। हाँ। हमन खइपा दे के मारथन। काबर एक बार तो भरोसा टूट गए। हाँ। तो इंसान ला ना पता करना चाहिए। बिल्कुल सही बात है। काकरो पर अंधविश्वास नहीं करना चाहिए। हाँ जी। अउ फिर कथा, ये ला भक्ति नहीं कीजिए। होथे। अरे हो सकथे ये लइका चोर होही। हो भी सकथे। है? एक सेकंड, हाँ? ते कहा था सही बात है भाई। हाँ। ये तो पता करना एकदम जरूरी है। अरे आज के जमाना में गैंग बना बना के बुलात हे। हाँ। अब ये हा, वो इसने भेष बदल के आए होही। होही, होही। है नी? ते कहले चल पता करबो कि रहा ते सही इंसान है धुन गलत। तो एक काम कर। हाँ। अरे भाई, इसने जाके पूछबो ना, तो वो तो हमन ला मतलब घुमा दिही। हाँ। ते कहले कुछ उपाय कर ताकि वो अपन सच्चाई ले बताए कि ओकर सच्चाई हमर नजर में दिखे। अउ हमन जान सकन एकर आत्मा में का है, सही है, गलत। क्या किया जाए? हाँ ठीक, मोर कर एक ठन आइडिया है। कैसा? जा तो, ते हा केरा पान आनबे। केरा पान? हाँ। वो केरा पान से कैसे होही? ले जा तो आनबे यार। ले लाना। हाँ। सही में पता करना ही बाबा, हमरे लइका मन ज्यादा बोलत रहिथे। ले ले। लइका चोर होही ना यहाँ। हाँ। मान जाए कि एला ले जाबो है अउ दू एक झन मनमाने ढीसबो। अरे दू एक झन ढीसबो, बस्ती में लानो, बांध के पीटबो। हाँ, पकड़ी उतार देना है। हम कैसे? मैं, ये देख, या, ये लुगरा है रे। कैसे? ये तो लुगरा है भैया। तो लुगरा तो है यार जी। कोई मरघट के होही ना। वाह, नहीं हो रे भैया, केरा पान खुदत रहे हो, नहीं, इतना बेरा ले लाने हो गए। ये हा लुगरा पहने जानथा। मैं तो नहीं सीखे हूँ यार। नहीं जाना? नहीं जानो मैं। अब हम तो जानथा। अच्छा, ते बने सीखे रे भाई। या, काबर कि मैं हा देखे हूँ। अच्छा, ते काकर लुगरा पहनत देखे हस जी? हमर डोकरी दाई के ला। अच्छा। बढ़िया है भाई तोला। डोकरी हा एक दिन पुनपुनी मछरी ला पुरोत रहय। हाँ, हाँ। अउ मैं देख डारेंव एकदम कहानी से बढ़िया। हाँ। तहाने डोकरी नहाय चल दिस कुआं डहा। हाँ। इच मौका हे रे साले ला खाहूं कहिके लालच के मारे घुसा गे। रंधनी कुरिया में। रंधनी कुरिया में। हाँ, हाँ, हाँ। अब डोकरी हा एक बाल्टी झलकी दुमका तो हाँ। साबुन वाबुन तो चुपर पड़ी। वो चिटियन चिटियन मार के। उद्दे आगे। उद्दे आगे मोला भाग नहीं बनी। हाँ। ये डोकरी देखे के ले छेद दाढ़ी की के। हाँ। अउ मैं हा डर के मारे खइपा के चिपा बिहार रहा के मैं लुका गेंव। लुका गेंव। डोकरी मोला नहीं देखी। हाँ। अउ निकालिस अपन लुगरा ला। वो सूती के। हाँ, हाँ, हाँ। ऐलास वाला। अच्छा। हाँ। अउ मोर आगू में खड़े हो गे। हाँ। मैं सोचत हूँ, आज मोला देखे के मौका मिलही। हाँ। कैसे लुगरा पहनथे। हाँ जी। नाचा में मोर काम आही। बिल्कुल आही। ऐसे कहिके मैं हा चेत करके देखत रहा जी। हाँ। तहाँ डोकरी हा ए तला ऐसे ऐसे करिस, ए तला धरिस हे। हाँ। ए तला ऐसे धरिस हे। अउ ऐसे करिस हे। हाँ। अउ फेर ऐसे। अउ झर्रात रहा, मैं चाटी रहा। अच्छा। अउ मैं आराम से देखत रहा। हाँ। अउ गैंग पारे के शुरू। अच्छा। भीमसेन भगवान की। धर्मराज की। अइसे दो के पाल लिस हे। हाँ। अउ एक अइसे पाल लिस। अइसे, अउ अरे दादा, स्पीड। हाँ, स्पीड भी इसना, डोपिंग मशीन। अब भोरो शुरू। हाँ। ये दे, अइसे अइसे घेरी कर लिस हे। हाँ। अब देख लिस, कति करा हे रे। का हो गे रे? ये नहीं, बड़े तीर तो। दांत ला कस के पारबे तो जबकही नहीं होगा। हमें जबक गई। अब ये नहीं लगा। ऐसे करके। हाँ। अरे दादा रे, ये चैन। ए भाई, तोला कोरी चैन के यहाँ से तो हुब्बा हुब पूरा माईलोगन असन दिखत हे। हैं? तब जी। अब मोला नहीं चिन्ह सके। अरे मैं खुद नहीं सकत तो आप कैसे चिन्हूं? हाँ तो चल। ए! ए! अरे अंधरा, उसे तोपे नहीं रहा है, वो कहीं दिखा तो तब लेके सकते हो ना। ये तो जानो मानो। गिरबे नहीं, हल्का से देखथे जी तरी ला। अब देख, रेंगना ला घलो माईलोगन असन रेंगबे तब बनही, नहीं तो पकड़ा जाबे ते। तो ओकर मन के कनिहा लचकथे ना। हाँ, तो तोला अइसे लचकाना हे ना। हाँ, काय ना ठेवा ढीला कर दो। वाह। कोशिश करे भाई लचका के। हाँ, ले कोशिश कर, हाँ। हाँ। हाँ, अभी बनत हे। ले चल, ठीक हे, तेरा पता लगा ले, एकरा चुपचाप बैठे हो। ये नहीं। ये क्या हो गया? क्या हो गई? बहिनी। काय हो गया? काबर पता ये करा के यहाँ मैं पूजा करत रही हूँ भाई। मोला कल पोटा के रो ना बहिनी। ये बहिनी। काय हो गया? हाँ, चुप बहिनी, चुप या, चुप या। काबर रोत हे? अब ऐसे करत हे भाई, ये करा के। हाय, अभी एक कन बने लागी। सिया। ए, काबर रोत हे? काय हो गया? तेला बता ना, ये देख, ये देख, काय हो गया? तेला बता। ये बीच में रहूं बहिनी। हाँ, बता बहिनी, का हो गया? काला बताबे बहिनी। ए, का हो गया? मोर दुख ला संसार ले ज्यादा हे। ये दई कैसे? मोला तो फाड़ जा रे धरती समाज दिल कसला। ये दई कैसे आनी बानी के गोठिया फंसिया? अतका दुख परे हे मोला। हाँ, बहिनी। तो मोला जिए के शौक नहीं हे। ये दई, का उसने गोठिया था यार? सही तो। कैसे हो गयो? अब मैं ना हाँ। मरहूं कहिके घर ले निकले हूँ। ये भगवान। तेरी पति आवे। हाँ, बहिनी। रुख में चेप के फांसी होत रहे। हाँ यार। बांध ले डोरी ला खांधी में। हाँ वो। अरे धारा ठेठू में। ये भगवान। अउ वहाँ ले कूदे हम खांधी ले। हाँ। तो मरते हो नहीं। कैसे हो गया? कहाँ पावे, रस्सी ह पट ले टूट गे। हाँ बहिनी। तो नाक ले कुलक भाग गिरे। ये भाई। कारवा? 8 दिन ले मलहन में सारे हो। हाँ बहिनी, कल लइए। 8 दिन में बने होए। हाँ, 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 हाँ। फिर दूसरा ट्राई करूँ के। अउ का कर रही का यार? अउ जहर खा के मरहूं के। ये भगवान। अउ जहर ला खा दे। हाँ बहिनी। तो मरते नहीं। कैसे हो गया? कहाँ पावे? हाँ। नी मरे, उल्टा के उल्टी टट्टी होई। ये 300 रुपया करके फिर सूजी पानी देवा। ये भगवान, कर ये वो गाँव की। फिर तीसरा ट्राई करूँ। ये भाई, आओ। आओ। आई, हाँ वो। हाँ। कैसे होई? बिजली में चटक के मरहूं के। हाँ, बहिनी, हाँ वो। चेप के खंभा में। ये गई। तनिया। हाँ, बहिनी। अउ लाइन ला छूते तो मरते नहीं। हाँ। कहाँ पावे? हाँ। ओतकी जान ला गोल हो गए। का वो आनी बात के गोठा था बहिनी का हुआ? हाँ। कैसे? फिर ट्राई करे जल के मरहूं के। हाँ वो। माटी से लड़ू तो बारे। हाँ बहिनी। तो जल के मरते नहीं। कैसे हो गया? कहाँ पावे? वो रोगहा माचिस नहीं बरी। मरे नहीं, उल्टा के चरक चुंदी आ झर गए। भाई, हाँ वो। का वैसने मरत रहे हम जानता? अरे का बा मरत रहे बहिनी? अब का दुख हे बता ना मोला यार। सुना था बहिनी। हाँ बहिनी। हमर घर वाला है ना। हाँ वो। नाचा वाला है। अई मतलब कलाकार हे वो बेचारा मरिहा। हाँ। हाँ, हाँ। हीरो बनथे। किया? हीरो बन किया? हाँ, हाँ, नाचा में। हाँ बहिनी। त नाच के घर आतिस नहीं। हाँ वो। कहाँ पावे? कैसे हो गए? सब ओकर संगवारी मन आ जाथे। हाँ बहिनी। ये हमर रोगहा घर वाला नहीं आए। ये तो खानी पानी के बखान कर दिया। हाँ। कैसे? त नी आए तो कहाँ जाथे? वो हा एक झन डांसर सन फंसे हे। ये तो कैसे नहीं बन के कोटे तो किया? हाँ, तो कहीं तो किया है? मैं लोगा सन फंसे हे, क्या समझ में आती? हाँ, वो। ये लोगा डांसर सन फंसे हे। कर रही है वो गाँव की। नाचा नहीं रहा, तले नाचे जात होती के घर ले निकल जाथे। हाँ, बहिनी। अउ जाके उहें रहे रथे। ये भगवान। मैं देख ले। अउ का लाया? पोलखर ला। हाँ। ये बहिनी चुपिया, चुपिया। अब मोला असकट लागथे ना। हाँ बहिनी। इसने खिसियाथों। हाँ वो। तहने मइके डहा पेलथों। बने करथा वो, बने करथा। त उहाँ काबर जाथस या? मइके में? हाँ। का उहाँ मोर सेटिंग हे। अरे तोर का सेटिंग हे, छुटी? हमर बहिनी मन सब में। हाँ, मया दया गोठिया जाथा या। कहीं चीज मांगो, मोला देथे ओ मन। हाँ बहिनी। मन के मारत ले रथो। बने करथा वो, बने करथा। हमर इज्जत नहीं करे, तो ओकर इज्जत काबर करबो ना? हाँ। हाँ वो। अभी भी 15 दिन रहे रहे मइके में। हाँ बहिनी। अउ 15 दिन रहे हो। हाँ वो। अउ घर आए। हाँ। अउ घर आए तहाँ तो। ये दाई। हमर घर के हा मनमाने जोसियाय रहिसे। वाह। घर में हबरन नी पाए। हाँ बहिनी। आगू ले, पाछू ले, एती ले, ओती ले, उंडा उंडा के, या मार के ठेंगा में कुचरे। मतलब तोला मारिस हे? सरी मारे हे, खल्ली मन उतर गे बहिनी। हाँ बहिनी। देखा। नहीं, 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 नहीं। नहीं लागे बहिनी। हाँ, हाँ, चुप बहिनी, अब्बड़ दुख में जियत हस या के, हाँ। हाँ, अब ना, हाँ। वो हमला कुदार आना थे। ये दाई? चाबो कहिके। चाबो? वो कहे कुकुर मार कर तोला चाबही? कुकुर हे लोग। पागल था तो। ये भगवान, अब्बड़ दुख में जियत हस या, हैं? तो एक झन हस या? दांत का तो कहानी सुना दी। दांत हे? हाँ। ता कहाँ हे वो? आ तो देखा हूँ। चल तो, ओकर माने अभी बता हम, चल। कहाँ? वो दिखा रहे थे, अरे, कहाँ पे करा? वही ले। ई बात हो? कहाँ से रे रो, कहाँ? भाई, हमारे नारी प्राणी के कोई इज्जत नहीं है का? हैं? ये दुनिया में कोई इज्जत नहीं है? तो जिसने पास इसने कर दे घर में आके। नहीं तो पागल वागल हो गए तो। काहे पागल? ए, कैसे बिना सोचे समझे छोकरी लोग हो गए तो छोकरा धर, कालर धर के मार सकते हैं? नहीं तो कहीं लागते बता। नहीं, मैं गाँव से गलती कर रहे हो। तोला सरस्वती माता सुंदर कने कला दे हे बाबू। हाँ। ते हाँ, वो कला के दुरुपयोग काबर करथस? कैसे? नहीं, कला के दुरुपयोग करत हूँ। हाँ, ते करत हस, जानथस, अभी तो सही, तो एक झन के सेती कइयो कलाकार हन बदनाम होथे। होथे नहीं? एकर मतलब मैं कला ला बदनाम करत? हाँ, ते बदनाम करत हस, जानथस। ते नाच के था, हाँ। तो घर में आके, ते का हमारे लगा? हाँ, चुप, हाँ, चुप बहन, चुप, चुप। मैं नाच कूद के घर में नहीं जाऊँ, इधर दूसरा नाम जाता हूँ मैं। हाँ, दूसरा नाम जाता। अब ओती ले था, हाँ। घर में तो सुवारी ला सरी माथा दे के, हाँ। कोन ला? अउ झगड़ा करथा। कोन ला मारथो? तो सुवारी ला। हाँ? हाँ। अरे दादा, मोर तो बिहाव नहीं होय हे वो। तोर बिहाव नहीं हो? मोर बिहाव नहीं होय हे, कद हाले मोर बाई आ गया। ये का मोला मजाक कर सकता, झूठ बोलता। कसम से वो मोर बिहाव नहीं होय हे। तोर बिहाव नहीं होय? कब हो? तो ये बिचारी है कौन है? हाँ? ये दे। ये मोर सुवारी हे। ये तो एक सपना बताई के तई मोला। हाँ, चुप है, चुप बोल। बिना शादी के बाई मिल गे मोला ये। या। अरे दाद रे। बाई। हाय तोर नीली नीली, हाय तोर नीली नीली आँखी हरे जादू, मोर हृदय रानी बन। हाय तोर नीली नीली आँखी हरे जादू, ए भाई। ये टाइम पे टाइम निकले हे, तब दूध में जरे। भक्ति में धुन दिखावा करत हे। वाह। एला पता करना हे कहिके मैं ह माईलोगन मन के तोर करा गे रहेंव। हाँ, वो। माईलोगन मन के आ रही हे। काय नाम से आ रही हे? जानकारी करहूँ कहिके वो। तो काय जानकारी? हमला पता चलिस हे। सही में तोर हृदय में भगवान वास करथे। हाँ भाई, हम इधर बात करथन। इतना स्पेशल माईलोगन होथे दुनिया में तो। हाँ भाई। अपन हा अपन के दुख में साथ में। अरे खुद ला काम नइ आय। लेकिन ते हा दीदी, एक झन दूसर अबला नारी के दुख ला देख के ओकर पति में भिड़ के मारे बर। ये देखा हे, हैं, वो नारी होय के पुरुष होय, हैं? ये दूसरे के बिना कहीं काम नहीं बने, हैं? ओला ते साथ में कहाँ बात बनी गा ये दुनिया में? ये तो बात एकदम सही बात हे भाई। हाँ। काबर रामायण में लिखाय हे? हाँ जी। पर हित सरस धर्म धर्म नहीं भाई। पर पीरा सम नहीं अभिमाई। ये इंसान हा दूसर के दुख में सहयोग नहीं करे। हाँ भाई। ओला तो इंसान होना व्यर्थ हे। अरे व्यर्थ हे, जेकर करा इंसानियत नाम के चीज नहीं हे, हाँ। वो तो जानवर के बराबर हे रे भैया। ये देखा, हाँ। ये दुनिया में एक दूसरे के साथ नहीं देबे, तो जाके बात नहीं मानी। आज हमन जान डारेन कि सही में तोर हृदय में का हे तेला। हाँ वो। एक कुमार। हाँ भाई। अरे, ये तो भारी स्पेशल औरत हे यार। अरे, हमन तो एला चोरे समझत रहेन भाई। हाँ। लेकिन आज हमन जान डारेन, वाकई में हे ना, बहुत बड़ दिल के। अब हमला ये भी सीखे बर मिल गे हाँ जी। कि अगर कोई दुख में हे, तो ओला अनदेखा नहीं करना हे। तब का? जतका हो सके ओकर मदद करना चाहिए। करके उपकार करना हे अब। हाँ, अब ये दुनिया में भेष बदल के काय लइका चोर, काय चोर, दुनिया के निकले भैया। हाँ। हाँ, तो वो जानना भी हे अउ परखना भी हे। हाँ, भाई। सुनत हस दीदी? हाँ भैया। अगर मान लो जाए हमर मन से गलती हो गिस होही, हाँ, हाँ। तेला ते क्षमा करबे। नहीं लागे भैया, नहीं लागे गा। हाँ, ते हा कहाँ जात हस केहे? मैं तो पूजा करे जात रहेंव गा। अच्छा, कहाँ जात हो? अरे घासीदास बाबा के दर्शन करके आ जाओ कहिके। अरे वाह, वाह, वाह। अब आज आखिरी दिन हरे। ऐसे का? ओकर बाद फेर साल भर इंतजार करे ला हे। हाँ भाई। हाँ, हाँ। हाँ बहिनी, बहुत अच्छा काम में जात हस। हाँ। हमन ला तोर साथ मिले जा, हमन पूजा पाठ वाला आदमी हन। अरे तो हमन जाओ। हाँ हो। ले चलो, का हो जा, घासीदास बाबा के दर्शन करके पूजा पाठ करके आ जाओ। ले चलो। अरे भाई, अरे बहुत मुश्किल से इतने माँ बहन के भक्ति मिलथे। हाँ भैया। आजकल तो देखबे ना, तोर ला मोर सुनई नइ हे ना, मोर ला तोर सुनई बर नइ हे। एक बार, हाँ जी। आज 31 दिसंबर लास्ट हे। हाँ जी। अब तो ये दिन नवा साल लग गे। लग गे भाई। एक साल भर इंतजार करे लागही बाबा के पूजा बर। हाँ भैया। तो चल, आज धूम के पूजा कर ले। अरे भाई चल। चल भैया।